संदीप, वो आई मधु। मधु कौन सी पागल है, ले किते खुरी होगी। मान्या हाथ कोनी, मना सर पै चढ़ा बाबू, छोरी है, पर ना, मेरी तो बेटी है या। अरे क्यों सुणान लाग रह्या है? न्यू बता दे बस, अक वा कित सै? मर गई वा अपणा नाम की। ना बेटा, किसी बात करे, मधु मन्ने छोड़ के कित्ते ना जा सकती। अरे ढूंढ के ल्या मेरी बेटी ने। कित तै ल्यावां बाबू, जद वा अगली आणा ए ना चाहंदी। मतलब? मतलब यो, उसने अपणी न्यारी दुनिया बसा ली। बेटा, क्यों गोल गोल बातां ने घुमाण लाग रह्या है? मन्ने साफ साफ बता दे ना, के बात सै? उसने ब्याह कर लिया। इब डूब के मर जा, किते मुंह दिखाण जोगा कोनी रहा। तड़कै गाम में जिकरा चालैंगे, फलाणा की छोरी भाजगी। संदीप, आराम तै, गली का काम है, इज्जत अपणी ही जा है। फिर गली का काम है तो आज नहीं तो तड़कै बेरा पटेगा, लोग सुवाद लेवेंगे। डिम्पल, कह दे या बात झूठ सै। मेरी बेटी मेरे गैल इसा ना कर सकती रे। उसने वादा करया था मेरे तै। बाबू, आड़े क्यों बैठा है तू? आजा, रोटी बना दी मैंने, रोटी खा ले। ए, भूख सी कोन्या, घाम लिकड़ रह्या था, ज्यातै आड़े बाहर आके बैठ गया था। तो भूख क्यां तै कोनी? बस बेटा, जी ना लागता, चिंता ही लागी रह सै। चिंता क्यां की बाबू? के बात होगी? मन्ने बता। चिंता तो बेटी तेरी ही लागी रह सै मन्ने। भगवान भी मेरे पाछे करड़ा होकर लाग रह्या सै। दो छोरे दिए अर दोनों अपाहिज। बस नुए सोचे जाऊं हूँ, अक क्यूकर गुजारा चलेगा, क्यूकर के होगा, तेरा ब्याह किस तरह करूंगा मैं। बाबू, इतना ना सोचे तू मेरे ब्याह के बारे में। अरे गुजारे की बात तो, मैं पढ़न लाग रही हूँ ना, एक दिन देखिए कामयाब होकर नौकरी लागूंगी, फिर सब कुछ ठीक हो जाएगा। तू जब इसी उम्मीद देवे ना मन्ने, मेरे जीण का राह खुल जा। तन्ने देख के जी रहा हूँ बेटा। हाँ तो बाबू, तेरी उम्मीद मैं कदे तोड़ूं कोनी। बेरा मन्ने। चल। अर रही ब्याह की बात बाबू, मैं ब्याह इसी जगह ना कराऊं अक मन्ने दूर जाणा पड़ेगा सासरे किते। इसे छोरे तै ब्याह करूंगी मैं, जो घर जमाई बण कर रहवै अर मेरे साथ मिलकर थारे सारे की सेवा करे। हे रहण दे मेरी लाडो, ये बात तो कहण की हो सै। देखिए, तू अपणे ब्याह पाछे कती बदल जाएगी, बूझ्या भी ना करेगी बाबू कड़े रहे है। बाबू, ये पागलां आली बात ना करे, तू मेरी जान है अर मैं तेरे ते 1 मिनट भी दूर ना रह सकती। अर मैं तेरे बिना रह सकूं हूँ? नहीं ना। आ जा तो, रोटी खा ले। बाबू, किमे कोन था, वो आप ही ने धोखा में राख दी थी। उसने तो आगला दिखा था। मेरी मधु मेरे ते झूठ ना बोल सकती। अरे मेरे कालजे की कोर थी वा। सोचा तो हम भी न्यू ए करदे। के बात, म्हारी के बाहण कोन थी, हमने भूंडी लागै थी? संदीप, रे ल्या दे रे उसने। इब क्यां खातर रोवै है? लड़को मर गया, वा ए गई है, उसका नाम का रोल ना रहा। पहली कोनी दिखै थी। बाबू, न्यू ना करो तुम। अरे धोखा देगी रे, सबके भूल गई वा तो, म्हारे लाड ने, म्हारे प्यार ने, म्हारे पालन पोषण ने, सब कुछ खत्म करगी मन्ने। तो बाबू, वो चली गई, उसमें म्हारा कोई खोट सै के? भुगतो इब। हमने तुम सुनान लाग रहे। बालक सै के तू, और बड़ा रोल नहीं रहा। ओए, चुप हो जा तू, ना रैपटा मारूंगा। खड़े हो बाबू। अक्षय, कौन है या? माँ, या मेरी घर आली, मैंने कोर्ट मैरिज करी है। हाँ बेटा, तन्ने शर्म नहीं आई माड़ी सी भी? तेरे काके ताऊ के कहेंगे? हैं? बाप तेरे सर पे कोनी। कर लिया तू लव मैरिज, कम तै कम तो बातचीत तो कर लेंदा तू म्हारे तै। तेरे तै बातचीत करी थी माँ, अर तू भी कहो थी, अगर कोई पसंद हो तो बेशक बता दिए। बस मन्ने इतना इशारा मिल गया और मैं ब्याह कर लिया। तो मन्ने न्यू थोड़ी कही थी, अक तू लव मैरिज कर लिया ये। बेटा, घर कुणबा भी हो सै। घर कुणबा किसा कोनी माँ, कै दिन हो गए तने, कितनी बार इन तै जिक्रा करे है। के कहते ने ये, न्यू ब्याह कोनी होया करे, अगला नौकरी लाग जाओ। वा तो बात तेरी ठीक सै बेटा, पर इब तन्ने न्यू भी बेरा सै, अक मन्ने कितनी सुणावेंगे, तन्ने उनते बोलण का मौका दे दिया, सारी उम्र मन्ने दाब कर रखेंगे वो तान्या तले। तो फिर तू मौका क्यों दे है माँ? अगले ने मुंह फोड़ के जवाब दे, मेरे छोरे ने ब्याह कर लिया तो इसमें के दोष हो गया? खोट तो सारा ही कर दिया बेटा, जै तेरा बाप होंदा ना, तो आपा सुलट लेंदा। अरे मैं रांड लुगाई, किस किस ने सुलटूंगी, हैं? मैं हूं ना घर ने, मैं अपना आप जवाब दे दूंगा। दे लिया रे बेटे जवाब। मैं ब्याह के ल्याऊं धूम धड़ाका तै, उनका भी मुंह बंद हो जांदा। ल्याया सा कोर्ट मैरिज ये करके। फालतू की बात हो माँ, धूम धड़ाका, सब किमे टाइम पड़ा है, कर लिए। हाँ बेटी, तेरे घर क्यां ने मंजूर होगी? तेरे माँ बाप के सोचेंगे तेरे बारे में? इसके घर क्यां ने मंजूर होंदी माँ, तो मैं दाऊं ब्याह कर ल्यूं। इसके माँ तो है कोनी, बाप सर भाई सै, वे तो मानने कोनी रहे, फिर हम दोनों ने कर ही लिया ब्याह। हाँ बेटा, फिर इसने शर्म नहीं आई? अगले के जी पे के बीतेगी? इसका के कसूर इसमें? इसने तो मेरा साथ दिया है, आगी मेरे गेल है। जात की ना बिरादरी की, आगी तेरे गेल है, उनका इतराज कोनी इस बात का। अर तेरा कुणबा ने बेरा लागेगा, जब और उनका आग लागेगी, अक बिना जात की ल्याया सै। कोई ना माँ, किमे ना होंदा, चल भीतर। अरे कम से कम नू तो देख ले माँ, मन्ने बता दे ये बात, उसका आगे लाग रही। उसने भी तो बेरा लागे, आई सै तो घर में। हाँ। सारी बातां का बेरा लागेगा। पहले दिन पीछे पड़ जाए इसके, बेरा लागे। पड़ ली रे बेटा पीछे, इसे दिन खातर पैदा करया था मेरा लाल। माँ की बात का बुरा ना मानिए। बुरा मानण की बात इसी है। नू बताओ, मन्ने मेरा परिवार किस खातर छोड़या है? मेरे खातर छोड़या है। तेरे खातर छोड़या है तो अपनी माँ ने एक ए बात समझा दिए, आज के बाद मेरे माँ बाप का कोई जिक्र नहीं करेगी इस घर में। अगर मन्ने वे छोड़ दिए ना, तो छोड़ ए दिए। अगर तेरा हाथ थाम्या है, तो तेरा पूरा साथ दूंगी मैं। अपने घर क्यां ने कदे बीच में ना ल्याऊंगी, इतनी हिम्मत रखूं मैं। और अपनी माँ ने समझा दिए बस। देख मधु, तेरे मेरे बीच की बात आपां ने बेरा है। माँ ने के बेरा अपने बीच में के होया था, के चाल्या था। तो नहीं। वा तो सवाल जवाब करेगी एक बार तो। हाँ, तो एक बार कर लिए ना सवाल जवाब, और उन्हें जवाब भी मिल गया होगा। कोई ना, मैं समझा दूंगा माँ तै। आज के बाद तेरे परिवार के बारे में कोई भी जिक्र नहीं होगा। हाँ, एक चीज की गारंटी मैं भी दूँ हूँ, मेरे मुंह तै भी कदे उनका जिक्र नहीं सुनेगा। कल ने मेरा बाप या भाई में तै कोई मर भी गया ना, तो भी मैं बावड़ कानी जाऊंगी उल्टी। इतना तो कट्टर बनने की जरूरत है कोनी, मैं अपना आप सब किमे सही कर दूंगा, थोड़ा टाइम दे। क्यां का टाइम चाहिए है? अर इब सही के करना है? जो भगवान ने मंजूर था, वो गया हो। ना ना, इबे तो पूरी जिंदगी पड़ी है, आगे देखी के के होगा और के बदलेगा। के बदलेगा? कुछ भी तो ना। अपना अतीत मैं भूल रही हूँ इब। मेरा आज थम हो और मेरा आने वाला कल भी थम हो, तो मन्ने उसे में जीना है। पाछे के छोड़या मन्ने, उसके बारे में कदे कोई बात ना करनी। और थारे ते भी यही रिक्वेस्ट है, मेरा आगे कदे जिक्र ही ना करियो उनका। बात खत्म। जिक्र तो ना करूं, बाकी तू ये बताया करती कि तेरे पापा की दिक्कत हो रही है, तेरे भाई और लाचार हैं, तो हाँ, तो वे कर लेंगे, इब मैं कद लग उनका करूं? मन्ने ठेका थोड़ी ठा रख्या है, उनका आगा आगा हांडूंगी और अपनी जिंदगी बर्बाद करूंगी मैं। ठीक है, पर तू उनके कर्म है, उनके गैल जो बन रही है, और मेरे कर्म ये है, माड़ा आगी। और वो भी नू कहा करे, ब्याह पाछे छोरी का सासरा असली घर होया करे। मधु, मन्ने इसा लागे है, तेरे कोई दिक्कत सै ना तो ना, मेरे कोई दिक्कत कोनी। तेरे भाव ही बदल रहे हैं, इस टाइप की तू बात कदे ना करया करती, बाप खातर तो तू मरण में तैयार रहा करती। वो टेम और था, यो टेम भी और है। मन्ने देख लिया, उनका पीछा भाजे तै कुछ ना मिलना। 24 घंटे बस रोना धोना। चल तू थोड़ा आराम कर ले, थोड़ा दिमाग तेरा परेशान है। किमे बनवा के लाऊं मैं तेरे खातर। बाबू, रोए तो वा उल्टी आ जाएगी के? तू पहले ही बीमार सै, दूना बीमार हो जाएगा। नून तो तू दुखी हो जाएगा, गेली हम हो जावांगे। हौसला बना, ठीक सै? क्यूकर हौसला बनाऊं रे संदीप? मेरे शरीर में तो मेरी आत्मा दूर हो रही है रे। सांस भी ना आती मन्ने। भगवान ने यो दिन दिखाण तै पहले मैं ठा क्यों ना लिया? बाबू, किसी बावली बात करण लाग रहा है, कुछ कोनी होवे तेरे। संदीप, साचे में पाछले जन्म में कोई बहुत भूंडा कर्म कर रख्या था मन्ने, जो उसकी सजा मिलण लाग रही सै। तम तीनों छोटे छोटे थे जब थारी माँ तमने छोड़ के चली गई और हमने पाले पोसे, के के ना करया। वा छोरी देख, सारे आस पड़ोस तै लड़के पढ़ाई खातर बाहर भेजी, मखा कामयाब हो जाएगी। पर उसने देख के कर दिया रे म्हारे गैल। बाबू, सब यो कर्मां का लेख सै, अर भुगतणा पड़ेगा। इसमें किसे की कोनी चालदी। लो बाबू, सवेर तै सांझ होगी, थमने किमे भी कोनी खाया। कोना खाया जा बेटा, अलख मूत रहे कोन्या। किसी बात करण लाग रहे हो, क्यों कोनी खाया जा? गलत उसने करया है, थम क्यों भुगतण लाग रहे हो? अरे बाबू, जब तू नहीं खावैगा ना, फिर हम भी रोटी नहीं खावांगे। सोच लिए बे, तू तेरे बेटा कानी तो देख ले। अरे जब भी आँख मीचूं हूँ, मन्ने मेरी छोरी दिखे रे डिम्पल। अरे उका बेरा पाड़ दे ना, वा कित सै, किस हालात में सै। भेद तो पाड़ लिया बाबू, लेकिन फायदा के है? वो अपनी सै तो कोनी। ना बेटा, वा इतनी तगाजे तै मन्ने ना भूलै। दिखै वा बको राखी किसे ने, उसके किमे करवा दिया, उके जाती हम याद ना आंते। बाबू, किसे ने किम्मे कोनी करवाया उसका, उसकी बुद्धि भ्रष्ट होगी और उसने यो कदम ठा दिया। कोई बात कोनी, तू ये खा ले। ना रे संदीप। बाबू। मेरा खून इतना हल्का ना हो सकता डिम्पल। कोई बात कोनी, मैं जाके आऊंगा। लो, खा लो तुम। जाओगा ना तू? हाँ, पक्का जाऊंगा। हाँ, डगर जाएगा भाई, डगर जाइए भाई। ले आओगा ना मेरी बेटी? आ जाएगी बाबू। लो, खाओ तो किमे। माँ नू कहेगी कि मेरे बाबू का ख्याल ए कोनी रख्या। तू खुआ दे संदीप। रो ना बाबू, देख, तू सारा जी दुखी कर दे नू। जी तो मेरा भी दुखी हो रहा सै बेटा। अपने हाथां तै अपने धोरे बैठ कर रोटी खुआया करती वा छोरी, आज कुछ अच्छा ही ना लगता। फिर उसने सोची तो कोनी तेरे प्रति किमे, पाछे बाप की क्या हालत होगी? बेरा ना भाई, के मति मारी गई उस छोरी की। बस खा ले बाबू। फिर बटेऊ ने तो आणा चाहिए था। माँ, तन्ने के बेरा कोनी, वो आपके घर क्यां तै ऊपर ना होके आवे, अर वो तो साफ नाट गया कि मैं ना जाऊं। अर मेरे सासरे में तो न्यू बात चल रही है कि अक्षय ने गलत करया, हम करवा देंदे, हम के रिश्तेदार कोन थे रिश्ता। बेबे, के करां, इब कर लिया अगला ब्याह। ले ना। भाभी नमस्ते, बैठ जा। माँ, एक बात कहूँ, चाहे किमे करया हो, भाभी सुथरी तो है। बेबे सुथरी भी सै अर संस्कारी भी, सारा घर का काम भाज भाज करे है अर मेरी तो इतनी सेवा करे सै, बहुत घणी। फिर और के चाहिए माँ, तन्ने तो तेरी सेवा करण आली बहू मिलगी। बेबे और तो सारे काम ठीक सैं, पर ये ताने सुणां हां ना, जब दिमाग खराब होवे है, बस या ही गलती होगी छोरा तै। पड़े रहण दे ना माँ उनने, पड़े रहण दे। भाभी रही, भाभी खुश, भाई खुश अर थम खुश, और के चाहिए आपां ने? ए बेबे, समाज में रहणा है बेटी, तन्ने कोनी ज्ञान इस बात का। माँ। के करूं, किस किस ने जवाब दूं मैं? इब वो बटेऊ ने भी के जवाब दूंगी? आ गया ताड़ा मेरा सिर खा जाएगा। किमे कोन खावां माँ, छोड़ ना उनकी बातां ने। के कहो थी भाभी? मैं न्यू पूछूं थी, के खाओगे आप, वो बना देती। देख ले, कितनी केयर करे मेरी। तो तू बता दे, तन्ने के खाणा सै? भाभी, गाजर का हलवा बना ले आज तो। ठीक है, तैयारी करूँ। ठीक। देख ली, इब मैं लोगां की बात सुणूं अक इसके बहू के संस्कारां ने देखूं। माँ, लोग तो बात बनाण के हैं, बनाण दे। भाभी कानी देख ने, अपणे घर का सोच तू। सोच राखी मन्ने तो। मधु। मधु। अरे आ जाओ, कुण सा है? राम राम जी। राम राम भाई, पिछाण्या कोनी। मधु कित है जी? मधु तो आड़े है, फिर थम कुण हो? मैं उसका भाई हूँ जी, बड्डा। अच्छा। वो बुला दो। ठीक सै बेटा। ठीक सै। अच्छा, ये भी भाई ये होगा? हाँ। हाँ जी। अच्छा। मधु ए, ए तेरा भाई रहा रे। के करण आए हो आड़े? या भी पूछण की बात है, हम क्यों आए हैं आड़े? मन्ने के बेरा क्यों आए हो, मैं के अंतर्यामी हूँ? घर ने चाल, बाबू तिल तिल मरण लाग रहा तेरी खातर। कोई किसे बिना ना मरता, आदत की बात है। जिस तरह मेरी आदत छुट गई ना, नू बाबू की भी छुट जाएगी। मधु, इस बात ने सीरियस ले ले, जब तै तू घर छोड़ के आई है ना, बाबू ने रोटी पाणी सब किमे छोड़ राख्या है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, चाल के बाबू ते मिल ले, उसकी आत्मा ने तसल्ली हो जाएगी। जब मन्ने कह दी, मन्ने ना मिलना किसे ते। मधु। मेरे कोई फर्क ना पड़ता, चाहे थम जियो चाहे थम मरो। तन्ने ब्याह कर लिया ना, हमने वो भी एक्सेप्ट कर लिया। तू चाल पड़ बस एक बार। मन्ने ना जाना किते अपना घर छोड़ के, यो है मेरा घर इब। मधु, मैं हाथ जोड़ूं हूँ। ना, मेरे आगे डोंडरे मत करो। बेटी। जिन पाए आए हो, उन्हें पाए उल्टे चले जाओ। मधु। मधु, मैं तेरे पैर पड़ूं, चाल पड़। कोई बात ना बेटा, खड़ा हो। माँ, इन्हें काढ ना घर तै। मान जा बेटी। मधु, वो मर जाएगा। ए, बीमार हो रहा है तेरा बाबू। बता तो दी, कोई किसे बिना ना मरता, बार बार एक बात कहूँ के मैं? ए छोरी, घणी ठाडू ना बोले। खड़ा हो बेटा। जीता मार दूंगा, जेल काट लूंगा। तू ना बोल आड़े, तू मेरे घर में खड़ा है, आड़े फालतू बोलण की जरूरत ना है। चुपचाप घर कानी डग ले, नहीं धक्के ते ले चलूंगा। तन्ने शर्म कोनी आई? ओड बड़ा कदम ठा लिया, बेशरम है। हाँ, हूँ मैं तो बेशरम। फिर बेशरम तो रख्या तो खड़े हो, चले जाओ। घणी ना बोले, नहीं तेरे माँ मारो। संदीप। औकात में रह ले, बता दी तेरे ती। बस ए, चुप रह तू भी। ओ बेटा, हाथ जुड़वा लो। चले जाओ आड़े तै। जाओ थारा घर ना, जाओ। जब या जाना ए नहीं चाहती, तो क्यों गेल पड़ रहे हो इसके? चल रे। मधु। हाँ? जब बाबू के किमे हो गया ना, सारे रिश्ते नाते खत्म कर देंगे। घरां कोनी बड़न दूं, पंजा न काट लूंगा, बता दी है। कोई बात ना बेटा, जाओ, जाओ। अरे, नाटू धामा ना, चल। मधु, आड़े नै आ। हाँ। के करया तन्ने यो? के कर दिया? थोड़ी बहुत शर्म है तेरे? तो किमे करया भी होगा। अरे तेरा बड्डा भाई तेरे पायां में पड़्या, तन्ने उनके धक्के मार दिए। हाँ तो सही धक्के मारे, गलत के कर दिया मन्ने? तू उनके गेल चली जांदी। क्यों चली जाऊं मैं? मेरा घर यो है, मैं आड़े रहूंगी, उड़े तो पार ना पड़े मेरी। अरे वो भी तो घर था, तेरा बाप बीमार पड़्या, तन्ने जाना चाहिए। घर था, था में रह में फर्क होया करे। मेरे कोई फर्क ना पड़ता उनके जीण तै मरण तै। या बात मन्ने थारे ते पहले बता दी थी। वाह रे वाह, एक मिनट लागी, चाहे वो मर जा, रिश्ते नाते दिलां तै खत्म होया करे के? चल ठीक सै, मैं थारी बात मान के उड़े चली भी जाती, या इब भी चली जांगी, फिर उल्टी जिंदी आ जांगी मैं? गला घोट के मार देंगे मन्ने। अरे तन्ने पैर पकड़ के ले जाना ना, वो मारो थोड़ी के। के मेरा नाटक करते हो? किसे का मन का ना बेरा होता, उसके मन में के चाल रहा, के नहीं। तो कम से कम बेइज्जती तो नहीं करनी चाहिए थी। बेइज्जती ठीक करी है, जब ये तो लिकड़े इस घर तै, ना फेर आऊंगे दोबारा। फायदा के इन चीजां का फिर? किसे का भरोसा ना करना आज के टाइम पे। कई हादसे हो लिए, न्यू छोरियां ले जा और फिर गला घोट के तुरै दबा के मार दे हैं। बात तो तेरी भी सही है भाई। तो मन्ने भी सोच समझ के करया होगा किमे करया तो। माँ ने मेरे तो जी ढाल बताई ना, मेरा दिमाग हाँ, आपने सुन लिया और बस यकीन कर लिया। मेरे तो पूछ दे बात के है, क्यों मन्ने इसा कदम उठाया? भाई, वो कहा करे ना, जिनका बाप ना होंदा ना, बाप ममता होवे उनकी ज्यादा। मेरे तो थोड़ा दर्द आ गया, मेरे बाबू की याद आ गई। हाँ, तो कदे भी एक तरफा बात सुन के कोई भी फैसला नहीं लेना चाहिए, ना कोई जज करना चाहिए। चल ठीक है, कर ले काम। के बोली रे मेरी बेटी? आवे है ना वा? तेरी बेटी मरगी अपनी ओड़ की। बोल, किसी बात करण लाग रहा तू? क्यां तै भाई, क्यों मरगी वा? बाबू, आज पाछे इस घर में उस छोरी का नाम नहीं ले देगा। तेरी खातर उसके पैरां में पड़्या, लेकिन उसने एक बार भी न्यू कोनी सोच्या कि भाई है मेरा बड्डा, तेरे पैरां में पड़न लाग रहा है। उसकी आंख्यां में इतनी सी भी शर्म कोनी थी। बेटा, फिर तन्ने उसते याद नहीं दवाई रे अक तेरा बाबू तेरे बिना तिल तिल करके मरण लाग रहा से? सब किमे कही, लेकिन उसका कोई फर्क कोनी पड़ता। क्यां तै रे, वा इतनी कठोर दिल की किस तरह हो सके है डिम्पल? बता दी ना बाबू, जै आज पाछे इस घर में नाम लिया ना, तो मैं गोली खा जाऊंगा। अरे तू क्यों गोली खावैगा रे बावले? ठीक सै, आज पाछे मैं उसका नाम भी ना लूं। जब उसने मरे मान लिए, तो म्हारे खातर वा मरगी। बेरा थारे बारे में के बोली? बोली, कोई किसे खातर कोनी मरदा, वो डोंडरे कर रहा है। बताओ थम, डोंडरे करो थे के? वो तो मेरा भगवान जाणे बेटा, अक मैं डोंडरे कर रहा था, अक उसने याद कर रहा था। भागवान, सही होया तू पहले चली गई। आज जो आज का दिन देखती ना, तो जीते जी मर जाती। आज पाछे थारी आंख्यां में एक भी आंसू नहीं आणा चाहिए उसकी खातर। मरगी है वो अपनी ओड़ की। कोन्या आवै बेटा, कोन्या रोऊं उसने याद करके। मधु ए, के बात होगी बेटा? आसंग कोनी के? बेरा ना माँ, सिर घूमै, उकलाई आवै री। बेटा, आसंग ना थी तो मेरे ती बताणी थी तने, डॉक्टर कै लेके चालूं रे। माँ, डॉक्टर की बीमारी कोनी, वो शायद दिन चढ़ रहे हैं ना, तो उसकी वजह तै उल्टी लागै। अच्छा ए बेटी, या तो बहुत खुशी की बात सै। भगवान ने कई सालां में मेरी झोली में खुशी घाली है, ना तो तेरा बाबू मरे पीछे मन्ने तो दुखां में ही जिंदगी काट दी। अर मेरी लाडो, मैं तो तन्ने न्यू कहूँ, काम अपना आप कर लूंगी मैं, थोड़ा ध्यान राखिए, कल नै कोई दिक्कत ना हो जा। अर जै घणी ए दिक्कत सै तेरै, तो तेरी नणद नै बुला लूंगी, वा कर लिया करेगी काम। इतनी चिंता ना करे, शुरुआत ही वो तो, 9 महीने पड़े हैं। या बात तो ठीक सै बेटा, फिर भी ध्यान राखणा पड़ेगा हमने तेरा खाण का। राखण तू रही है मेरे धोरै, मैं के एकली हूँ आड़े। कोई नहीं, फिर थोड़े दिन बुला लूंगी उसने, तेरा जी भी लाग्या रहेगा। हाँ, और वो तेरी सेवा भी कर देगी। और बेटी, गोली मंगवाऊंगी तेरे खातर उल्टियां की, उन तो उल्टी कोना लागै, ठीक सै? उल्टी तो 2-3 दिन हो गए, कसूती लागै। हाँ, फिर तेरा खाया पिया पचन लाग जाएगा। और एक बात का कति ध्यान राखिए, बोझ नहीं ठाणा तने कति भी। बोझ तो भी ना उठांदी माँ। हाँ, खाट पर बैठी रहिए, अपना आप करके दूंगी तने मैं। खाट पे बैठी ने मेरे पर रह भी ना जाया, काम तो करना ही पड़ेगा। तो हल्का फुल्का कर सके है, घणा बोझ भार का नहीं, आपे कर लूंगी मैं, खागड़ी सी पड़ी सूं, मेरा के बिगड़ रहा है? मन्ने बस सुख शांति तै कोई पोता पोती मेरी झोली में घाल दे बेटी, मैं भी राजी हो जाऊं। भगवान मन्ने ठावैगा तो मैं खुशी तै जाऊं, अक मेरे सारे अरमान पूरे हो गए। सोणी सोणी बोल ले ना, उल्टा ना बोले। एक दिन तो, हे बेटी, जाणा तो सै एक न एक दिन। के करूं मैं, के अमर फल खा के आ री हूँ जो ना मरूंगी, हैं? सुणो के, मैं न्यू कहूँ थी, मैं घर नै जा आऊँ। के करे घर जाके? जब तो आप नाट गे थे, लेकिन इब भाभी के बालक होण आला है, इब तो जाण दो। तो बालक होगा उसका तो दाई ने भेजो, तै के करेगी जाके? डॉक्टरनी सै तै? डॉक्टरनी कोन्या, फिर भी एक माणस ने दूसरे माणस का सहारा होया करे है ना। डॉक्टरनी कोन्या, एक माणस ने दूसरे माणस का सहारा होया करे। तो तू एक ए सै के, और कोनी उनके घर में कोई? और कौन है? मैं एक ही तो बाहण हूँ उनके। तेरी माँ? फिर माँ तो अपनी जगह है, माँ के के काम करेगी? काम ना होता के घर में? तेरै घणी आग लाग रही जाण की, और मैं पहले भी नाट गया था तने, फिर तू मेरे गेल जिद्दी ला रही है। पहले नाट गए थे, लेकिन इब नाट्या काम ना चले। मेरे घर के भी तो नाराज होंगे, दिमाग खराब करण लग रही। माँ बाबू ने आप मना लियो और मान जाएंगे वे। पहले तू तो मान जा, 1 घंटा हो गया मन्ने कहंदा कहंदा ने, कोन जाणा, कोन जाणा। तो मैं तो मान रही हूँ, इतने दिन हो गए आपकी ही बात मानू हूँ। अरे मान रही है, कहण लग रही जाऊंगी। तो स्याणा, इब तो जाणा पड़ेगा। जा। फिर आप मन्ने छोड़ आइयो ना। छोड़ के कोनी आ जा मेरे पे, उनने कह दिए लेके चल जाएंगे, जरूरत उनने है, मन्ने होगी मैं ले आऊंगा तने। ठीक सै, कह दूंगी भाई ने फोन करके, आ जाएगा वो। हाँ, बाहर ते ले जा, भीतर आने की जरूरत नहीं है। यो क्या मतलब होया? और? बाहर तो क्यों ले जाएगा? उसकी भाण का घर है, आवे तो गाय करने। आ जा तो बिठा लिए, चाय पानी दे लिए, ठीक सै, ज्यादा दिमाग खराब ना करे मेरा। ठीक। भाई का नाम आंदे तो इस तरह बोलण लाग जाए, इतनो वो ऐसा सब किमे, हम किमे कोनी। क्यां तै कोन थम, थम थारी जगह और वो अपनी जगह है। ठीक सै, मन्ने काम कर लेण दियो। गोली ले दिए, सर दुखे मेरा। राम राम जी। राम राम बेटा, पछाणा कोन्या। आप किस तरह पिछाणोगे? आप मन्ने जाणते ही कोनी। मैं मधु का घर आला। मधु का घर आला? मेरी बेटी ना आई? कोनी आई, पर आवेगी और आपने लेणी पड़ेगी। समझो आप बात ने। अरे तेरी हिम्मत कुकर होई म्हारे घर नै आण की? या हालत देख मेरे बाबू की, सिर्फ तेरे कारण बण रही सै। तू मेरी बेबे नै भुला के ले गया। ना संदीप जी, इसा किम्मे कोनी, ना तो आपकी भाण गलत और ना मैं। ना, गलत तो हम सां। एक बार बात नै सुणन की कोशिश करो आप। के सुणां है? गाम में किते बैठण जोगे कोनी छोड़े, समाज थूकण लाग गया म्हारे में। जो होणा था वो तो हो ही गया। इब आड़ै आया हूँ तो किमे उम्मीद लेके आया हूँगा। जब उम्मीद लेके हम भी गए थे, उल्टी आ जावे, म्हारी इज्जत बच जावे। अर इब लो गाम में किसे नै कोनी बेरा। जब खड़ा था तू, म्हारी बेइज्जती करी अर धक्के मारे। अरे बात न म्हारा घर दिख गया के? संदीप, जब हालात किमे और थे, वा भी कोनी समझ पाई अर ना मैं समझ पाया। और आज मैं आया हूँ ना, तो किमे बात बताणा खातर आया हूँ। देखो जी, सब तै पहले तो गुनहगार मैं हूँ। जो आपकी इज्जत पर दाग लाग्या, वो मेरी इज्जत लाग्या। पर हम गलत कोनी, हम एक दूसरे तै प्यार करया करते। मधु न्यू ली घर के मान्ने कोनी, बस मन्ने वही रास्ता दिख्या। और थोड़ा शर्मिंदा हूँ, लेकिन बतानी पड़ रही है। आपकी बेटी पेट तै है और खुशी का माहौल है। मैं न्यू कहूँ था, आप उड़ै आ जाइयो। न्यू कर, चल दाबण ले। म्हारी जिंदगी में खुशी छोड़ी कोनी उसने। ठीक सै, आज तो आ गया है, आइंदा इस घर कानी मुंह ना कर लिए। संदीप सही कहण लाग रहा बेटा। मैं आपकी बात समझूं, देखो, न्यू तो फिर रिश्ते खत्म हो जाएंगे। जो हमने गलती कर दी, इब थम म्हारे तै बिल्कुल रिश्ते नाते तोड़ दोगे। रिश्ते तो बेटा उसने खत्म करे थे, हमने कोन्या करे। मैं आपके पैर पकड़ के गलती मांगू उन चीजा की, ठीक है? एक आधे दिन में बालक हो जाएगा। बाबू, सोच लिए, जब म्हारी बात नहीं मानी ना, जहर खा के मर जाऊंगा मैं। बेऔलादा कर देंगे, दोनों भाई खा के मरांगे जहर। सोच लिए, इतना बेटे चाहिए या बेटी चाहिए? बेटा। देखो, आखिरी बार फिर बताऊं। और संदीप, इनकी जो ममता है, इनकी तड़फ है ना, मैं पहचानू हूँ। मानू हूँ, मधु भी थोड़ा घमंड में हो रही है। उसका डर था, कदे थम उसने आड़े लाके मार दो। बस इसे बात की मारी उसने थारी बेइज्जती करी है ना। प्यार वा भी बहुत घणा करे इनते। फिर बाप का प्यार की कदर करी तो कोनी उसने। म्हारा मुंह माथा फूक दे रे। आ मान जांदे, पर इज्जत बची रह जांदी, रिश्ता कर देंदे हमें। पर ना, वा तो मुंह तै फूटी ए कोनी के मन्ने नू करना अर नू ना करना। बस रे संदीप। बाबू, फालतू नहीं, कोनी जाणा अर कोनी जाणा। लास्ट भी कह दी अर पहली बार भी कह दी है। मैं ना, बालक होंदे आप ही बता दूंगा और कोई प्रोग्राम करांगे, खुशी में शामिल हो जियो। के बेरा इसे मौका पे ये रिश्ते एक हो जाए। ठीक है जी। सारी खराब होगी या तो। हो गया है चुप? हो गया है माँ। बेबे, तू काम की कोनी, ध्यान राख्या कर इसी इसी चीजा का। लेगी जब घसड़ दे भीतर बाड़ देगी, जापा का घर सै, अर याणा बालक सै वो। फिर के हो गया माँ? देखण तो जावांगे बालक ने। कदे तेरी सहेली आ जा सै, कदे कोई आ जा सै, बाहर लत्ते झड़वा के कोनी बाड़ सकदी, भीतर झड़ुत्या जागा वो, अर क्या ही बिना डटेगा। फिर माँ, तू बता दिया कर, मन्ने के बेरा थोड़ी है इस चीज का। इब तो समझ में आगी होगी, बता दी इब तो। और वो बटेऊ ने फोन करके बूझ ले कित सी आ लिया। कोई ना माँ, इब करूँ। हेलो, कित पहुंचे? हैं? चले कोनी हो इब्बे? फिर लेट हो जाओगे, 4 बजे का प्रोग्राम है, आपने के बेरा कोनी? जल्दी करके आ जाओ, माँ डांटे है। हाँ। के डांटे सै, यो बटेऊ तो हमेशा लेट पहुंचे सै। सुन ली आपने? ठीक, माँ इब चालेंगे। के टाइम हो रहा है? किस टाइम बड़ेगा कने? तो माँ, मैं के करूँ? आ जाएगा। कदे तो टाइम तै पहुंच जा। सारी ये बार किसे प्रोग्राम में बुला ल्यूं, जब आधी रात नै बड़ेगा कने। बेटा, कितनी दूर रह गया घर? घर तो आ गया, लेकिन फेर समझाऊं, रहण दो, कोन चालदे उड़ै, फेर बेइज्जती करके काढेगी। भाई, नकटा माणस है, नकटा तै कितना समझा ले, मानना कोनी, अपनी चलाणी। चाल, अपन तो बेइज्जती करवा के उल्टा बड़ना है। अरे संदीप, तू मेरी तड़प ना जाणता बेटा, साल भर हो लिया छोरी नै देखे, अर दोहता हो रहा सै, उसनै देख लूंगा कम तै कम। न्यू बता ना बाबू, अगली फोन करण जोगी भी कोनी, यो भी देख ल्यो थम। अरे फिर एक चीज तो देख, बटेऊ कितना अच्छा सै, घर नै भी आया था, इसने ताड़ दिया। चल रे डिम्पल रे, ये सर में दर्द होगा, इसकी सुणांगे, ओड़ै भी सुणांगे। बेटा थम, राम राम। राम राम चौधरण। राम राम जी। न्यू चाणचक दे इसी थम किस तरह आए जी? थमनै क्यूकर बेरा लग गया? बटेऊ नै बेरा पहुंचाया था, छोरी का छूछक लेके आए सां। अच्छा, चलो ठीक सै जी, चलो भीतर बेटी, बैग ले ले, आ जाओ जी। बस डट्या ना गया जी म्हारे तै। के करे जी, माँ बाप की तो इसी आत्मा होवै। मधु ए, ए मधु, देख कौन आया है। बाबू, के बात? मेरी खुशी बर्दाश्त कोनी हो रही के थारे पे? थमनै न्यू बेरा है, खुशी का माहौल है, आगे ना टांग अड़ाण नै। ना ए लाडो। ताकि रिश्तेदारां में म्हारी बेइज्जती हो जा। ना बेटा, तू रह ना, एक बार तन्नै जी भर के देख लूं। एक साल हो गया तन्नै देखे होए। अर बेटा, हम तेरी खुशी खराब करण ना आ रहे। हमनै बेरा पाट्या था, ज्यां तै यो छूछक लेके आए सां। नाट्या था ना बाबू, ना चालै। अरे बेइज्जती करवाणी थी, वा करवा दी। बेटा, कोई बात ना, बाप बेटी बात करण लाग रही सै, कर लेण द्यो। के बेरा मुंह मुटाप कम ए हो जाए इनके। ये फांसी खा के मरना पड़ेगा दोनों भाइयां नै। हाय, तू क्यूकर भूल गई मेरे मोह नै? तन्नै थोड़ी सी भी याद ना आई अपने बाबू की? एक गलती कर दी थी तो के बात होगी? एक बाप बेटी के रिश्ते नै भूल गई के तू? तन्नै बेरा है, दिन रात क्यूकर तड़प्या करता मैं। रोटी भी अलग तै नीचे ना जाया करती बेटा। बाबू, और मैं के करती, मजबूर हो गई थी। एक तरफ थम सारे दिक्खो थे अर एक तरफ ये दिक्खै थे, अर थम दोनों जणे मेरे तै सच्चा प्यार करो थे। ना तो मैं इन्नै छोड़ सकूं थी अर ना थमनै। ज्यां तै मन्नै यो फैसला ले लिया, मखा सबनै कठोर बण के दिखाऊंगी तो थमनै मेरे बिना रहण की आदत पड़ जाएगी। पर देख बाबू, मन्नै थारी गैल इतना गलत करया, पर फिर भी तू आ गया मेरी चौखट पे। क्यों ना आता ए, जब तू अपने प्यार खातर हमनै कुर्बान कर सकै है। मन्नै तो तेरे तै जन्म दे रख्या सै बेटी, मैं तेरे तै क्यूकर दूर जाता? बेटा, बड़े बुढ़िया नै एक बात कही सै, अक बेटा बेटी कुपात्र हो सकै है, पर माँ बाप नहीं। बाबू, हो सके तो अपनी बेटी नै माफ कर दिए। मन्नै बहुत आत्मा दुखाई है तेरी, माफ कर दिए। अरे बाबू, तू तो मेरे खातर ना तड़प्या, मैं भी तड़पी हूँ। मेरी एक रात भी इसी ना गई जिस दिन मन्नै तू याद ना करया हो, मेरे भाई याद ना करे हो। बस माफी दे दे बाबू अपनी बेटी नै, बहुत गलत करया मन्नै थारे गैल। ए, माफ तो मन्नै पहले ही कर दी थी तू, जिस दिन यो बटेऊ म्हारे घर ना आया। अरे बेटा, डरना मेरा भी गलत ना था। कई बार बाळकां के फैसले गलत लिकड़ आया करै। मेरै यो ए भय था, अक बेरा ना मेरी छोरी किस तरह रहती होगी, के करती होगी। पर जब यो म्हारे घर ना आया ना, मेरै शांति होगी। अक मेरी बेटी का चुनाव बढ़िया था। दूर तो ना काल थी तू अर ना आज। अर बेटा, मन्नै पहला भी कोशिश करी थी कि सब कुछ सही हो जा। तेरे भाई हर भेजे थे, पर वा कोशिश मेरी नाकामयाब होगी। अर आज भी मैं सब कुछ ठीक करण आ रह्या सूं। हाँ बाबू। भाई, माफ कर दे अपनी। ए, कोई बात कोनी, इब आगे ना। मधु, बस बेटी, चुप हो। खुशी का माहौल है, तेरा सारा सब किमे ठीक हो गया, तेरा बाप भी आ गया, तेरे भाई भी आ गए, ठीक सै ना? हाँ। बस। चल बेटी, चाय पाणी बना तेरा मौसर खातर। हाँ, आ जाओ बेटा, बैठ जाओ बेटा।